कफ कोल्ड एलर्जी और पुराना नज़ला, इसके लिए एक बहुत अच्छा उपाय है। ये देखो इधर तो ये धूम चिकित्सा है, मुलेठी और इसमें गाय का घी डाल दिया, एक नाक से लिया दूसरे से आराम से निकाल दिया। ऐसे बहन जी बहुत ट्रेंड हो गए हैं, तो ये तो वो हो गई, थेरापिस्ट हो गई। करो करो करो, एक नाक से आराम से लेना धीरे धीरे और दूसरे नाक से निकाल देना ये, और फिर दूसरे से लो तो सांस भी बहुत लंबा आता है इसका। तो पूरा लंबा लिया और लंबा छोड़ दिया ऐसे। ये तो है धूम चिकित्सा, मुलेठी और गाय का घी है। कोई ना सोचे कि हमारी छोरी बिगाड़ दी कि बाबा ने हुक्का पीना सिखा दिया। ये हुक्का नहीं है, इसमें कोई तम्बाकू नहीं है, कोई नशीली चीज़ नहीं है, खाली मुलेठी और गाय का घी है। देखो उधर रखा है, उठाना दीजिए। ये मुलेठी और इसमें गाय का घी मिलाया हो, बस इतनी सी चीज़ है। तो ये बहुत ज़बरदस्त चीज़ है कफ कोल्ड के लिए। दूसरा, इधर ये दिव्य धारा के साथ लसण, डोंगरी, हळदर અને આદુ એનો લેપ લગાવીએ, એને લપેટ લગાવીએ અને અહીંયા પતંજલિ બામ, આ ત્રણ ઉપાય બહુ જબરદસ્ત છે। અને એની સાથે સાથે અહીંયા નસ્ય થઈ રહ્યું છે। આ નસ્ય આમાં સૌથી વધારે સારું છે અણુ તેલ, પછી ષડબિંદુ તેલ, સરસોનું તેલ, ગાયનો ઘી, જેને જે ગમતું હોય, બાદામ, રોગન, આ 5 જાતનો આ નસ્ય કરી શકે છે બધા। પછી એના પછી સ્ટીમ લેવી શકે છે। અને એક તો બહુ જ જબરદસ્ત છે અને એનું નામ છે આ અરીઠા। અરીઠા આમાં સौंठ, પીપળ, કાળી મિર્ચ એક ચટકી, 1 ચમચ રીઠાનો પાવડર, એક ચુટકી કાળી મિર્ચ, મરી, સौंठ અને આ લીંડી પીપર, એનો પાવડર મેળવી દો અને સાંજે પાણીમાં પલાળીને સવારે એને ગાળીને એના નાકમાં નાખી દો। रीठे का नस्य तो कफ कोल्ड एस्थमा एलर्जी के लिए रामबाण है। भस्त्रिका प्राणायाम 5-7 आसन बताएंगे। भस्त्रिका, कपालभाति, उज्जाई, अनुलोम विलोम, भ्रामरी, उद्गीत प्राणायाम, ये इसके लिए रामबाण।